हेलो अस्सलाम वालेकुम, नमस्ते। कैसे हो आप सभी लोग जी। आप देख रहे हो अरजान ऑटो जी। आज हम आपको बताने वाले लाइनर निकालने का तरीका, कैसे निकालते हैं लाइनर निकालने के लिए आपके पास ऐसा कूलर होना चाहिए। देख सकते हो कितनी आसानी से लाइनर निकल रहा है बाहर। ਇੱਕ ਵਾਰੀ ਹੋਰ ਡਾਇਵਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਨਾ ਤੂੰ ਖੇਡਦਾ ਕਰੋ ਵਾਰ ਵਾਰ ਤੋਂ ਹੁੰਦੀ ਦਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਲੱਗਣਾ।